सद्गुरुनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। हा, हमारे रूपचंद भाऊ। हा, चव्हाण। चव्हाण। एनो सामुती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वा, वा, वा। बाबा, हा, पेली गाडीती तिकीट काढला कारण छेदनो। हा। आज माता माऊलीना, हो, 11.5 महिना वेगे बाबा। वा, वा, वा। की बोलता बोलता दन कतरा बितगे। हा, हा, हा। कोनी काई? वा। आपणेर बी योगायोग। हा? हा। ओनूर आपणो काहीतरी। हो। पूर्वीर पुण्याईर आपणेर काहीतरी। हा, हा। वेणो शिल्लक करताणी ओनूर चरणेर माई आपणेन 2 मिनिटेर सेवा मळीस। वा, वा, वा। करन आपणेन ओर गुणगान गायेर छ। हा। करन केर छ सुभा। हा, हो। आदि श्री पचर गणेशा। आदि श्री पचर गणेशा। ए अवतार लीधी योगमाया। वा रे भाई। अरे देख राजा रे देश छाया। हा, हा, हा। अन काई करू बुद्धि दे। आदि श्री ये ब्रह्मा विष्णु आदि रे महेशा। वा, वा, ओ। वाट जोरे तारी रे गणेशा। आहा। जत बसारो तांबे। आदि श्री यो त्रिभुवनेरो बणो रे मालक। वा रे भाई। अन सारी विश्वेरो तू छी चालक। बोल, बोल, बोल। हाय दास दोन हाक मार। आदि श्री असे तराती ओ गणेना वंदन करतो हो। हाव। की आपणेन ओ माता सारू बोलेर छ दी शब्द। हा। हा, टाइम एरो। काय नाम केला? रूपचंद चव्हाण। हा, पुन्हा रूपी रूपचंद भाऊ चव्हाण। हा। वा। एनु सामुती पुन्हा रूपी 21 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। हा, आपणे प्रताप महाराज आणि धुमसिंग महाराज। हा, हा। एनु सामुती 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। वा। हा? हा, ई लहू बंजारा टीव्ही रेहेवाळे अकतवाडा। हा, हा। एनु सामुती सुद्धा 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वा। हा। अभी कौन से प्रताप महाराज? हा। कोनी केरोच रे, बस बाद दे। बाबा। हा। की माता सरीक, माता सरीक माया, हो। माता सरीक दया, हा। आणि वनूर कृपा, वनूर छाया। हा, हा, हा। तिन्ही ताले वसो सुखच कती छेनी कच। हा, हा। करन केर छ। हा। काई कलम लगाई बागे मये माता तारे बगिया। काई कलम लगाई बागे मये। हो, हो। सुरेश। हा, कृष्णा भाऊ ये मातारो। हा, हा। सुपुत्र। एनु सामुती 101 रुपया दे मावा, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। चालेल। वर जो कोणता खांद बदलावा आज। मग जमेल निघत बापू। भरती खेच जो। आदित्य आणि रोहित। हा, बोल, चल, चल। आदित्य आणि रोहित। हा। ये दोई भाऊ सामुती 51 रुपया दे मावा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वा। करण केदास बाबा। हो। काई कलम लगाई बागे बागियो। काई कलम लगाई बागे। आहो। गोपीचंद जाधव। आहा। आणि विष्णू महाराज। हा। एनु दोई वडीती 51 रुपया। वा। दे माव, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। दोई जाधवच हो। हा, करण केर दे बाबा। हा, हा। की माता माऊली कलम लगान चलेगी करताणी आज आपण हाई गुणगान गारे छा। हा, हा। करण वोरे चरणेर माई आपणेन एक घडी भरेर संधी मळी छ। हो। हारो भरो तारो बाग्या शोभाचा, बगिया शोभाचा। वा, वा। बगियामा पाणी वन माळी भरोचा, माळी भरोचा। हा, हा, हा। भारी आचे लागे ओन फुलाये। बगियो। काई कलम लगाई बागे। अन हारो भरो तारो बाग्या शोभाचा, बगिया शोभाचा। वा रे भाई। बगियामा पाणी वन माळी भरोचा, माळी भरोचा। हा, हा, हा। अन भारी आचे लागे ओन फुलाये। कलम लगाई बागे माया। हो। अच्छा, रूपचंद चव्हाण जांभळी तांडा। हा। एनु सामुती पुन्हा 21 रुपया दे मावा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हो। करण केदिने बाबा। हा। हारो भरो तारो बाग सोबत, बगिया सोबत। हा, हा। वो बगियामा पाणी वन माळी भरोच, माळी भरोच। हो। भारी आचे लागे वन फुले या। आहा। तारे बगियाम। वा, वा, वा। पाने फुलेमा तारो बाग शोभाचा, बगिया शोभाचा। वा रे भाई। बगियारी राखण तो माळी किदोच, माळी किदोच। हा, हा, हा। तारे बिना आंगणो सुनोच ए। काई कलम लगाई बागे मा। तारे बगियो मा। आहो, हारो भरो तारो, पाने फुलेम तारो बाग सोबत, बगिया सोबत। हा, हा। बगियारी राखण तो माळी किदोच, माळी किदोच। हो। तारे बिना आंगणो सुनो छ या। हा। तारे बगियाम। वा, वा। करण केर छ बाबा। हा, हा। तारे आंगण एक। हा, हा, हा। तारे आंगण एक दास आयोच, दास आयोच। वा, वा। तारे नामेरो गुणगान गारोच, गुण गारोच। वा, वा। अशी तारी करपा रे देस। तारे बगियो। काई कलम लगाई बागे। तारे बगियो। लक्ष्मण भाऊ बंसी चव्हाण। हा। ये याडीरो बेटा, ये याडीरो बेटा। हा, हा। एनु सामुती 51 रुपया दे मावा, धन्यवाद, धन्यवाद। वा। किरण केदिने बाबा। हा, हा। छोटे से आता, 20 के त्याला। दे दे, आते किच्या। हा, के दे। मामाच हमारो। ये हमारे राजूर मामा छ गजू। हा, रूपचंद भाऊ चौहान। करन 20-20 रुपयाती सुरू कर मेलो, 10 केन परवडे नी। हा। करन के दिने बाबा। आओ। की आज आपण, हा, एक बाळा जर हुयो, हा, हा, तो वन कतरा आपण लाड पुरावाछा, हा, हा, ओर चायदारी कराछा, छेनी वसो ओर सोई कराछा। हा, हा। परंतु, हा, एक जागे पर सुबा, हा, हा, आवडा भला कौतुक घडान चलेगी रामायणेर माई सीता माता। हा, हा। करन केर छ? हा। ई जलमेन आई। हा। कुण ओरो खाणो, दाणो, पिणो, आछो, भला, चहादारी, कुण किदो, कुण रखाडो। हा, हा, हा। आणि कसे तराती जलमेन आई। हा। ओरे सारू गायर छ सुबा। हा, हा। करन के दिने हो ना। वा। बिना येवनीरी आई लीधी अवतार। वा, वा। करमे माल कोर वनवास ज्ञानी। ज्ञानी भाई रे फेर समाई धरती मार। हा। की बिना येवनीर लीधी अवतार। आहा। करम लखो रे वनवास। हा। वो तो फेर समाई धरती मार। वा, वा। करन केर छ बाबा। आहा। बिना येवनीरी लीधी अवतार। अरे भाई। करमे माल कोर वनवासन ज्ञानी। अन ज्ञानी भाई रे। अन अवतार लीधी बाबा रणे वनेमा। वा रे भाई। कुण किदो पालन पोषण रे ज्ञानी। ओ ज्ञानी भाई रे। रूपचंद भाऊ चव्हाण, हा, पुन्हा 10 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। राम। मार मामा चिल्लर पाव काय? हा। करन केर छ। हा, हा। अवतार लीधी बाबा राणे वनेम। आओ। कुण किदो पालन पोषण ज्ञानी भाई रे फेर समाई धरती। हा, हा। करन केर छ सुबा। हा, हा। केन करी बाबा पिता करेन। हा, हा। कुण लाड पुरायो ज्ञानी होणार। ओ ज्ञानी भाई रे। अन केन करी बाबा माता करेन। वा रे भाई। कुण करायो आंगोळी स्नान रे। ओ ज्ञानी भाई रे। की केन हकारी ऊ माता करन। आहा। कुण करायो ना आंघोळी स्नान रे। वा, वा, वा। करन के दिने सुबा। आहा। की माता जन्मेन लावछ। नानक्याती मोटो करछ। वा। भलती ओ बाळारी आपण सोई करछ। आहा। आणि ओन आछो शिक्षण दछ। वा, वा, वा। शाळेम जो ओन अभ्यास कर, असो कर, वसो कर। आहा। पण काई काई म एकणा वावडी खोदरो सुबा। हो। आणि वो टिकाऊ जको जरा कडक रच, उचेती हेट छोड दिनो, जको एकडी ती आणी तुटगी। हा, हा। एकच फणी टिकाऊ र। वा, वा। पण कोईतरी माता केदनी, हा, हा। बेटा, हा। कती टिकाऊ होणो तो दांडो काढन फेक्या असन टिकाऊ लिया अस कला। वा, वा, वा। कती करहाडी जर लाभ जाय, हा। तोन गोखन लिया अस बेटा कला। दांडो फेक्या अस करहाडी लिया अस। कती जर वखरेर फास जर तोन मळ जाय, हा। तोन काढन लिया अस बेटा कला। वा, वा। पछ काई काई माता जको, हा। हाऊ शिक्षण शिकावच। हा, हा। पछ मार खरोज वो वावडी माईती दांडो काढन फेकगो। हा। अन वो एकच फणेर टिकाऊ लेगो। चलेगो। लेगो रे सुबा। हा, चलेगो। ऊ एक फणेरो टिकाऊ सुद्धा वन कोनी पुरो, ऊ हाऊ मंगाई। हा, हा। जना ओरो पेट धापो। वा, वा, वा। वन काई किदीन काई नी बिचारी ओर वन मालम। हा। करन केर छ बाबा। हा। बिना यवनेरी लिदी अवतार। वा, वा। करमे माल खोर वनवास ग्या। रे भाई रे, ओ बेरज भाई धरती पर। ये ज्ञानी भाई रे, ओ बेरज भाई धरती पर। असे तरारो सीता मातारो, हा, हा। जन्म वेर बादेर माई, ओ। जनक राजा, हा, हा। काही जनेर बादेर माई ऊ जनक राजाना, हा, हा। खेतेर माई आढळी, हा। आणि ओन बेटी करन मान थाणी पछ ऊ पब्लिक सिटीर माई आई। हा, हा। तो आंग कुण ओन वाडी लगायो, कुण पालन पोषण कीदो, हा, हा। अन कुण मोठ हुई काई मालम छेनी। वा, कोई, वा। कोई कसं मंडो झरीर सगळं। वा, वा। वो आतरी वेंडी वेती काई मंडो झरीर पेट जन्म। हा, हा। हा। रावणेर बेटी वेती का। हा। ये सारी फोल बात है। हो। धरतीर पेट जन्म लीदी। हा। अन धरतीम फेर समागी सुबा। हा, हा, हा। थोडाच बोलेर छ। हा। महाराज बाकी पडे छ। वा। आपणे येर वेगो आपणो टाइम का बाकी छ? कोनी, बस करता आपण। बोल, बोल, एक बोला। एक बोला, बोल। ये, एर बादेर माई केर नंबर दे। एक।